जय जोहार संगवारी हो, मैं वीणा सेंद्रे, रायपुर छत्तीसगढ़ से। मैं मॉडल भी हूँ और मोर अभी नवा फिल्म आथे तो मैं एक्ट्रेस भी हूँ। पोस्टर विमोचन जो है काफ़ी अच्छा होइस हे। हमन जो हमर सिटी के मेयर है, रायपुर छत्तीसगढ़ के जो मेयर है एजाज ढेबर सर, तेकर हाथ में हमर पोस्टर के विमोचन होए हे अउ ओमन ह हमन ला काफ़ी ब्लेसिंग दीस हे कि आप मन के पिक्चर सुपर डुपर हिट होए और ओमन ला हमन टीजर भी दिखाए हन, ओमन काफ़ी अप्रिशिएट करिस हे। ऑल ओवर छत्तीसगढ़ में रिलीज है 10 दिसंबर के, तो आप मन जरूर अपन मया दुलार और प्यार दहू। दर्शक मन बर मैं ये कहना चाहूँ कि ये तो एक फैमिली ड्रामा पिक्चर है, मतलब एमे आप मन ला रोमांस, मस्ती, कॉमेडी, सब चीज मिलही, एक्शन, फाइट, सब चीज एक लेवल एडवांस ही मिलही हर चीज ला। तो निराशा तो कोनो ला नहीं होए, काबर कि काफी मेहनत करे हन हमन, और डेफिनेटली आप मन जब देखहू तो आप मन ला समझ में आही कि हमर बहुत मेहनत लगे हे। और मैं तो कहूँ पूरे छत्तीसगढ़ के जनता ला कि ये मूवी ला जरूर देखो और सपोर्ट जरूर करो। तो दिवाली के भी आप सब ला ढेर सारी शुभकामनाएं।